त जय जोहार संगवारी हो, आप सब झन ला हमर लंदर फंदर न्यूज में स्वागत हे। हाँ त संगवारी हो, कृष्ण जन्माष्टमी के ए पावन अवसर में हमर गांव में मटका फोड़ प्रतियोगिता रखे गे हे। आओ त ए गांव के सरपंच ला पूछथन कि वो का कहना चाहत हे तेला। अबे रिपोर्टर, ते बाद में पूछत रहबे, अभी हम प्रतियोगिता चालू करन दे। वाकई किन भर पूछूं बाबा? ए साले, तोला समझ नहीं आय का रे? एक बार कहत हों ते ह। ले न बाबा, एकच किन भर पूछत हों। वाह रे साले, ओकर घर में जाके पूछत रहबे। हाँ, सही बात है। हाँ, हाँ। ले जी, बाद में पूछबे, एमन भड़कत हे। अरे यार, एक गांव आवे तीच प्रॉब्लम हे साले ला। हाँ, त संगवारी हो, हमन मटका फोड़ प्रतियोगिता ला शुरू करथन। हाँ, त ओकर से पहली तुमन ला एक ठो नियम बता देथों, कैसे फोड़ना है मटका ला तेला। अरे यार, फेर एकर मन के नियम धियम शुरू हो गे ना। वाह, नियम के पालन करे ल पड़ी, अउ जे नियम के पालन नहीं करही, ओह फौल हो जही। का? फौल हो जही? हाँ, जे नियम के पालन नहीं करही, ओ फौल हो जही। अउ का का नियम हे, चल बतावत हों। हाँ, हाँ, ले, ले, बा। वाह, का कहे? वाह, वाह, कुछु नहीं कहे, ले बता कहे। हाँ, त पहला नियम हरे, आँखी में पट्टी बंधा रही, तेल खोलना नहीं है। अउ दूसरा नियम हरे, अगर लौठी हा बिहा म पड़ जही जमीन में, त ओ फौल हो जही। अउ जे ह मटकी ल फोड़ दिही, ओला ट्रॉफी मिलही, अउ पैसा घलोक मिलही। वाह, ओला त मिही फोड़हूँ। चल बे, ते फोड़बे, ओला मैं फोड़हूँ। चल बे साले, तुमन एक ठो लौठी नहीं उठा सको, मटकी फोड़े के बात करथो। अरे टूरा हो, तुमन अभी लइका हो, तुमन नहीं फोड़ सको, ओला त मिही फोड़हूँ। ओ तभी पता चल जही बाबा, कोन फोड़थे, कोन नहीं फोड़ सके तेला। हाँ, त चलो शुरू करथन। सबसे पहले जाही पिंटू। हाँ, हाँ, मोला कहाथे। अबे, तोला नहीं किहिस, मोला किहिस हे। चल बे, तोला नहीं किहिस हे, मोला किहिस हे। अबे, तुमन झगड़ा मत हो, झगड़ा हो साले फौल कर दूं तुमन ला। हाँ, मोला कहेस कका। अबे, चिंटू नहीं कहे हों, पिंटू कहे हों। देख, साले अच्छा कहाथे, मोला किहिस हो। जान तबे। हाँ, त सबसे पहले तोर आँखी में पट्टी बांधहूँ, ओकर बाद जाबे मटकी फोड़े बर। ए ले, लौठी ल धर। हाँ, अब जाके मटकी ल फोड़ ते हा। अरे दाद रे, कुछु दिखत नहीं है यार। हाँ, बहुत अच्छा प्रयास। हाँ, इही कर होही मटकी हा, फोड़न देख। वाह, बहुत अच्छा प्रयास पिंटू द्वारा, लेकिन मटकी नहीं फोड़ पाया। अरे दाद रे, अगर चमचम ले बांध रहे का? वाह, त बांधहूँ नहीं रे। हाँ, टूरा फोड़ नहीं सकिस रे मटकी ला। वाह रे साले, ऐसे बात करत हस, जानो मानो ती फोड़ डरबे तइसे। ले देखथों कैसे फोड़थस तेला। हाँ, त दूसरा प्रतिभागी चिंटू हरे। चिंटू, एकर आ सामने मा। हाँ, अब सीधा जा। हाँ, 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 सही जात हस, सही जात हस। वाह, एती जाबे, साइड, साइड हो थोड़ा। हाँ, हाँ, अब थोड़ा आगे जा। हाँ, उही करे मटकी हा, मार दे। अबे, अबे, रुक रहा, ओकर टूरी मन हे। भागो रे तू मन हा। इधर तो एक टूरा हमी वाला मार दिया। साले अभी मटकी की जगह टूरी मन के मुड़ी ल फोड़त रहते अभी। वाह, मैं तो मटकी ल फोड़त रहूंगा। वाह, मटकी ल फोड़त रहूंगा थे बे, चल बे। साले अभी तोर चक्कर में टूरी मन ला मार दे रहूं अभी मैं। वाह, मैं बतात भर रहूं बे, ते एती चल देते मैं का काट रहूं। हाँ त बैसाखू बाबा, अब तोर बारी हरे, चला एकरा। हाँ, ए लौठी धर बाबा अब। वाह, मोला लौठी के जरूरत नहीं है रे बेटा, मोर तेंदू लौठी ह काफी है, एक्के घाव मारहूं नरियर सहित मटकी ह फूटही। हाँ। हाँ, हाँ, ले त बाबा, ले सीधा जा। अरे वाह, वाह, ये दे बाबा, तीन पहुंच गए, मोला त मटकी ला फोड़ दी तइसे लागत है। हाँ, हाँ, मार दे बाबा, मार दे। हाँ, मार दे का, मार दे, उही कर हे। हाँ, हाँ, मार दे बाबा, मार दे बाबा, मार दे। वाह, वाह बाबा, एक नंबर करेस गा। हल्का से बाँच गे, असन में फूट जतिस मटकी तोरे से। ए साले, हल्का से बाँच गे रे, असन में मटकी फूट रहतिस। हाँ। ले बाबा, कुछ नहीं होय। हाँ, त चौथा प्रतिभागी हरे तेज प्रताप। तेज प्रताप? कोन तेज प्रताप गा? वाह, इही टूरा हरे बिलवा। भाई, तुम मोला बिलवा मत का, समझ गेस ना? चल गा, मोर आँखी ल बांध, मैं मटकी ल फोड़ के आहूँ। ए धर लौठी लव। ए साले बिलवा ह काला फोड़ सकही? कोन हरे रे बोलत ते हा? डोकरा के ज्यादा जबान चलत का? ले अब सीधा जा। सही म फोड़ दी का रे टूरा हरे? नहीं फोड़ सके बे। अरे वाह, अरे मार दे रे, उही कर हे, हाँ मार दे। ए साले बिलवा ह काला फोड़ सकही? सारा डोकरा बिलवा बिलवा कहाथे रे, मोर माइंड खराब हो गया अब। ए साले बिलवा टूरा ह सही म फोड़ डरिस गा। ये सारा डोकरा तो नहीं छोड़ो अब। सारा डोकरा बहुत बिलवा बिलवा कहाथे मोला। अरे टूरा, बिलवा आदमी ल बिलवा नहीं कहूं त अउ का कहूं बई? सारा डोकरा अब नहीं छोड़ो तोला। ए ले सारा डोकरा। ए दाई। अबे, ते का कर डरेस रे? डोकरा ल मार देस साले। बहुत देर के कहत हस का डोकरा नहीं तो बिलवा बिलवा कहिके, हैं? भाग रे चिंटू, डोकरा उड़क गे तइसे लागथे। भाग रे दादा, पुलिस आही त हम भी मन फसल जाबो।